वर्तमान के जो नाम बदले के प्रयास होत हे, वो नाम ऐसे हे, जैसे रायपुर में बूढ़ा देव तरिया। पहुँचे तो आईटीआई चौक जल्दी पहुँच चल कर कौन है? अरे नाम ना, बूढ़ा देव तरिया दे रहे हैं, उसने तेलीबांधा है। महिला मन सब। उसने कोटरा तालाब। कहाँ है? एग्जैक्ट कहाँ तालाब के पहले के प्राचीन जमाना में ना इतिहास, जैसे बूढ़ा देव तालाब ला वहाँ के राजा मनमोहन सिंह ने खोदवाए थे। बंगला ले अंदर टाइम लग। कोटरा तालाब हवे तो यहाँ पहले दबा के आए लगा। हमन थोड़ा दबा के आए लगा, टाइम हो गया, बहुत लेट हो गया। पहली जमाना। कोटरी कोटरा। कोटरी कोटरा। त वहाँ वो तरिया में पहले के कोटरा कोटरी गाँव करके सरोवर, झरोखा, ठीक है, फव्वारा, के नाम ला कोई आने नाम लेके बुलाही, नहीं पिराही। बेलगड़िया क्रांति सेना परिवार के डहर ले गाड़ा गाड़ा बधाई और धन्यवाद। अभी हम सकलाए हैं ये विषय में, हमारे जिला अध्यक्ष महोदय, हमारे प्रदेश मंत्री जी बताइन हैं, क्योंकि छत्तीसगढ़ प्रदेश में लगातार छत्तीसगढ़िया मन के संस्कृति ला खत्म किए के एक बड़े षड्यंत्र चलत हे विगत 20 दशक ले। तो ये संस्कृति ला बचाए के या ओकर रखवारी करे के जवाबदारी काकर हो? महतारी, जैसे हमर दाई ददा हैं, वैसने हमर महतारी के रूप में हमर संस्कृति, हमर सभ्यता है। जब हम संस्कृति हमर खत्म हो जाथे, जैसे हम छत्तीसगढ़िया संस्कृति के मनखे हन, हमर संस्कृति छत्तीसगढ़ी खत्म हो गई, तो हम कौन हन? हमर का चिन्हारी? हमर संस्कृति हमर चिन्हारी ना, हम छत्तीसगढ़िया हन। बिहारी बिहारी है, बंगाली बंगाली है, मद्रासी मद्रासी। अगर ओकर संस्कृति नष्ट कर दिए जाए तो ओकर का चिन्हारी? वही तरह जब आपके धरोहर, आपके माता पिता, आपके नाम ला खत्म कर दिए जाही तो आप का कहा? वो तो लवारसी हो गया ना। तो अपन संस्कृति, अपन धरोहर, अपन दाई ददा, अपन महतारी भाखा बोली के संरक्षण और संवर्धन की जवाबदारी तो संस्कृति के जीने वाला मन के ऊपर रथे। तो वही तारतम्य में हम काम करत हन। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मात्र एक उद्यम, जात पात के करो विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़िया हो, छत्तीसगढ़ पर काम करना और संस्कृति संवर्धन में काम करना, यही विषय ला लेके हम आज महामहिम राष्ट्रपति श्रीमती द्रौपदी मुर्मू ला ज्ञापन सौंपे जात हन। लाइनबद्ध होके जाबो हमन शांति से। अगर कोई राज्य ला खत्म करना है, कोई राज्य के वहाँ के मूल निवासी ला खत्म करना है, कोई राज्य के वहाँ के संस्कृति ला खत्म करना है, तो दूसर प्रदेश के, दूसर राज्य के संस्कृति ला ओकर ऊपर थोप दे, वो संस्कृति खत्म हो जाए। उसने होथे आज हमर छत्तीसगढ़ हा, आज हमर जो संस्कृति हवय, हमर तीज तिहार, हमर पुरखा मन के दिए हुए नाम है, ओला आन प्रदेश के आदमी मन बदलत हवय। अब बदले मा ये सरकार हा ओकर सहयोग करे। ये वोट बैंक के राजनीति चलत हे मन के। सरकार चाहत हे कि छत्तीसगढ़िया मन खत्म हो। कितनी नंदात देना है हमन ला? का करबो? रखवारी बर हम हर का करबो हमन? बचाना है। बचाना है। छत्तीसगढ़ के संस्कृति ला बचाए के जो जिम्मेदारी है, प्रत्येक छत्तीसगढ़िया के, चाहे वो कोनो समाज के रहे, हर समाज के दायित्व है जो छत्तीसगढ़ के संस्कृति, यहाँ के बोली भाषा, तीज तिहार, रीति रिवाज, सब ला संजो के रखे। जय जोहार का नारा है, छत्तीसगढ़ हमारा है। ये नारा लेके चलथन। काबर? ये राज्य हमारे और हम यहाँ राज्य के, यहाँ के मूल निवासी, हम यहाँ के छत्तीसगढ़िया। एक बार जोर से नारा लगा। मैं बोलूँ जय जोहार का नारा है, आप मन एकदम से छत्तीसगढ़ हमारा है के नारा लगा। जय जोहार का नारा है, छत्तीसगढ़ हमारा है। एक बार हाथ उठा के जोरदार नारा लगा। जय जोहार का नारा है, छत्तीसगढ़ हमारा है। जय जोहार का नारा है, छत्तीसगढ़ हमारा है। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। थोड़ा थोड़ा पीछे करके, पीछे के, पीछे। आओ, आओ, हाँ, बीच ला गैप करो, बीच ला लाइन से लगाओ, लाइन से लगाओ। लाला, लाला, नारा लगवा। छत्तीसगढ़ हमारा है। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। अरे आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। बढ़िया आथे ना पलटी में। मारो जूता। मारो जूता। बंद करो। हमर सांस्कृतिक धरोहर के हनन करना बंद करो। बंद करो, बंद करो। नदिया तरिया के नाव करो। हमर सांस्कृतिक धरोहर के हनन करना बंद करो। करना बंद करो। बंद करो, बंद करो। नदी नरवा के नाव बदलना बंद करो। बंद करो, बंद करो। भूपेश सरकार होश में आओ। होश में आओ, होश में आओ। भूपेश सरकार होश में आओ। होश में आओ, होश में आओ। होश में आके बात करो। होश में आओ, बंद करो, बंद करो। बंद करो, बंद करो। बंद करो। बंद करो, बंद करो। हमर सांस्कृतिक धरोहर के हनन करना बंद करो। नदिया नरवा के नाव बदलना। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। नदिया तरिया के नाव बदलना बंद करो। बंद करो, बंद करो। होश में आओ, होश में आओ। बंद करो, बंद करो। नदिया तरिया के नाव बदलना बंद करो। बंद करो, बंद करो। बंद करो। जिंदाबाद, जिंदाबाद। बंद करो, बंद करो। बंद करो, बंद करो। होश में आओ, होश में आओ। होश में आओ, होश में आओ। छत्तीसगढ़िया पुरखा मन के सम्मान करना बंद करो। बंद करो, बंद करो। नदी नरवा के नाव बदलना बंद करो। बंद करो, बंद करो। नदी नरवा के नाव बदलना बंद करो। बंद करो, बंद करो। छत्तीसगढ़िया पुरखा के सम्मान अपमान करना बंद करो। बंद करो, बंद करो। भूपेश सरकार होश में आओ। होश में आओ, होश में आओ। भूपेश सरकार होश में आओ। होश में आओ, होश में आओ। होश में आकर बात काम करो। होश में आकर काम करो। भूपेश सरकार हाय हाय। भूपेश सरकार मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। भूपेश सरकार मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। भूपेश सरकार मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। नदी नरवा के नाम बदलना बंद करो। बंद करो, बंद करो। नदी नरवा के नाम बदलना बंद करो। बंद करो, बंद करो। छत्तीसगढ़िया पुरखा के अपमान नहीं सहेंगे। नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। छत्तीसगढ़िया पुरखा के अपमान नहीं सहेंगे। नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। छत्तीसगढ़ देना बंद करो। बंद करो, बंद करो। छत्तीसगढ़िया के मुखौटा ओढ़े परदेसिया मन ला संरक्षण देना बंद करो। बंद करो, बंद करो। बंद करो, बंद करो। बंद करो, बंद करो। परदेसियावाद मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। परदेसियावाद मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। परदेसियावाद मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। छत्तीसगढ़। उफना तरिया की जय। उफना तरिया की जय। नदी नरवा के नाम बदलना बंद करो। बंद करो, बंद करो। उफना तरिया की जय। उफना तरिया की जय। जलील भाई तरिया की जय। नदी नरवा। नरवा के नाम बदलना बंद करो। बंद करो, बंद करो। छत्तीसगढ़िया पुरखा का अपमान करना बंद करो। बंद करो, बंद करो। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। भूपेश बघेल मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। भूपेश बघेल मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। कांग्रेस पार्टी मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। भूपेश बघेल मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। भूपेश बघेल एक काम करो। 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 छत्तीसगढ़िया पुरखा के अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। छत्तीसगढ़िया पुरखा के अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। अरे आग लगे हे यार, अरे आग लगे हे यार। नदी नरवा के नाम बदलना बंद करो। बंद करो, बंद करो। नदी नरवा के नाम बदलना बंद करो। बंद करो, बंद करो। छत्तीसगढ़िया पुरखा मन के अपमान करना बंद करो। बंद करो, बंद करो। भूपेश सरकार होश में आओ। होश में आओ, होश में आओ। भूपेश सरकार होश में आओ। होश में आओ, होश में आओ। होश में आकर काम करो। काम करो, काम करो। जय बूढ़ा देव। जय बूढ़ा देव। बूढ़ा तरिया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। बूढ़ा तरिया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। कोटरा तरिया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। कोटरा तरिया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। तेलिनबांधा तरिया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। नदी नरवा के नाम बदलना बंद करो। बंद करो, बंद करो। छत्तीसगढ़िया के पुरखा के अपमान करना बंद करो। बंद करो, बंद करो। छत्तीसगढ़िया के पुरखा का अपमान नहीं सहेंगे। नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। छत्तीसगढ़िया पुरखा का अपमान नहीं सहेंगे। नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। नदी नरवा के नाम करना बदलना बंद करो। बंद करो, बंद करो। नाम बदलना बंद करो। बंद करो, बंद करो। परदेसिया के दलाली करना बंद करो। बंद करो, बंद करो। भूपेश बघेल, परदेसिया मन के दलाली करना बंद करो। बंद करो, बंद करो। भूपेश बघेल, परदेसिया मन के दलाली करना बंद करो। बंद करो, बंद करो। अरे भूपेश बघेल, एक काम करो। चूड़ी पहन के डांस करो। अरे भूपेश बघेल, एक काम करो। चूड़ी पहन के डांस करो। भूपेश बघेल, वोट बैंक की राजनीति करना बंद करो। बंद करो, बंद करो। भूपेश बघेल, वोट बैंक की राजनीति करना बंद करो। बंद करो, बंद करो। परदेसियों को संरक्षण देना बंद करो। बंद करो, बंद करो। नदी नरवा के नाम बदलना बंद करो। बंद करो, बंद करो। बंद करो, बंद करो। बंद करो, बंद करो। बुढ़ान पेंशन। सेवा, सेवा। बुढ़ान पेंशन। सेवा, सेवा। बूढ़ी माई ने। सेवा, सेवा। बूढ़ी माई ने। सेवा, सेवा। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। आप तो सिद्धार्थ जी, ये हमर महामहिम, आप मन सब बैठे रहा, थोड़ा शांति बनाए तो। ये हमन ज्ञापन सौंपत हन आपके माध्यम से, कलेक्टर कोरबा के माध्यम से, महामहिम राष्ट्रपति श्रीमती द्रौपदी मुर्मू जी ला। एमा विषय ये है कि जो छत्तीसगढ़ के जो जल स्रोत है, जो हमर प्राचीन जो धरोहर है, हमर पुरखा मन के जो देन है भाई, चाहे वो नदी नरवा रहे, चाहे हमर देवालय स्थल रहे, वो स्थल जो मूल संरचना है, ओला बदल के जो है दूसर प्रदेश के जो संस्कृति है, वो संस्कृति ला यहाँ थोपे जात हे छत्तीसगढ़ प्रदेश में। चाहे हमर बूढ़ा तरिया के नाव हो, चाहे हमर बूढ़ा तरिया के नाव हो, चौक चौराहा के नाव हो, ये सब ला बदले जात हे भाई। और ये बदलत हे जो बाहर राज्य से चल आए हुए नेता मन, वहाँ के व्यक्ति मन यहाँ आके हमर संस्कृति ला थोपत हे भाई। और यहाँ के जो मुख्यमंत्री है भूपेश बघेल जी हा, ओला संरक्षण देत हे भाई। तो आज हमन भूपेश बघेल के खिलाफ जो है विधि सम्मत कार्रवाई करे बर जो है महामहिम राष्ट्रपति जी ला ज्ञापन सौंपत हन आपके माध्यम से। और ये ज्ञापन हेवय, हम चाहबो कि एमा कार्रवाई हो और ये ज्ञापन ला आप मन विधि अनुसार जो है राष्ट्रपति ला प्रेषित करो और ओकर एक प्रतिलिपि हमू मन ला दो। बाकी शासन प्रशासन पाती तो अलग चीज हे। आप मन जो ऊपर भेजिहा, ओकर आवश्यक जो कार्यवाही आप मन जो करिहा, ओकर प्रतिलिपि हमन ला प्रेषित करिहा। अउ कुछ कहना है? प्रशासन के ऊपर हमर भी विश्वास बने रहे कि आप मन हमर सहयोग करत हैं। बिल्कुल, बिल्कुल। का है, खासकर कल हमन ना मिलना चाहत रहेन भूपेश बघेल जी ला इस संबंध में। इस संबंध में, और बहुत सारा जनहित के मुद्दा रहिस हवय। फिर का करिस, रात के ही हमन ला, हमर पदाधिकारी मन ला पुलिस वाला मन उठा ले रहिस हवय। अब उठा के तो 151 के कार्रवाई एला करिस, और कल हमन एला बेल भी करवाए हन, जमानत दिलवाए हन। धन्यवाद, ओकर ले। बहुत धन्यवाद। ठीक है, काबर पूरा पेपर। तो इस टाइप के देखो, हमन प्रदेश के जनता हन, छत्तीसगढ़िया हन हमन, ठीक है। अउ छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री हा जब हमर कोरबा जिला में आए रहिस हे, रंजना नोंदिरा साइड, तो हमन मिलना चाहत रहेन। भाई, हमन का आम इंसान मिल नहीं सकत हन का? मिल सकत हन, ये हमर मौलिक अधिकार है। लेकिन हमन ला मिले ना देके राते रात उठा लिस, जैसे हमन माने बहुत बड़े नक्सली या हमन आतंकवादी हन। हमर अपने प्रदेश में अपने मुखिया ला हमन, जेला मुखिया है, ओला मिल नहीं सकत हन। का मतलब है हमर इसने मुख्यमंत्री चुने बर? और यहाँ के प्रशासन हमन ला टारगेट कर करके उठाथे। वो एक जब भेज दे, एक जब आज दिनांक 18 जनवरी को छत्तीसगढ़ी क्रांति सेना के द्वारा छत्तीसगढ़ के जल स्रोत एवं अन्य धरोहर की प्राचीन जो मूल संरचना है, वो बदले जाने के संबंध में महामहिम राष्ट्रपति के नाम पे ज्ञापन सौंपा। मोर नाम अतुल दास महंत, जिला अध्यक्ष कोरबा, छत्तीसगढ़ क्रांति सेना। विषय ऐसे रहिसे कि हमन आज कलेक्टर जी के माध्यम से महामहिम राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू जी ला हमन ज्ञापन प्रेषित करे हन और शिकायत पत्र सीएम के खिलाफ करे हन कि जो हमर के छत्तीसगढ़ के जितना प्राचीन काल के जो धरोहर है, नदी, नरवा, चौक, चौराहा, तेमन के नाव के बदलीकरण होथे, नाव ला परिवर्तन किए जात हे। चंद बाहर अन्य प्रदेश से आए हुए कुछ नेता है, कुछ बड़े बड़े पदाधिकारी है, तेमन के द्वारा जैसे बूढ़ा तरिया के नाव ला बदल के अउ कुछ, कटोरा तालाब के नाम ला बदल के अउ कुछ, तेलिन बांधा के नाम कर बदल के अउ कुछ, मरीन ड्राइव, मरीन ड्राइव, ऐसे टाइप के नाम जो अशोभनीय छत्तीसगढ़ मा ऐसे नाम रखे जाथे। वो सब तरिया मन के पहली के इतिहास है। बूढ़ा तरिया हमन के राजा मनमोहन राय के द्वारा, राय सिंह के द्वारा कोड़ाय तरिया है। हमर जो कोटरा तालाब है, पहली के जो हिरन मन, कोटरा हिरन मन ला कहे जाथे छत्तीसगढ़ी मा, ओमन वो तरिया मा पानी पिए जाए, तेन आपको तरिया के नाम कोटरा तालाब रखा जिसे। ओसने तेलीबांधा तालाब है, ओकरो के एक ठो इतिहास है। तो सब जितना नदी नरवा तालाब है, ते उनके सब के एक ठो इतिहास है। तो इतिहास ला बदले के प्रयास किए जात है। तो मैं बता दूं, छत्तीसगढ़ ला अगर समाप्त करे के ये साजिश है, अगर वहाँ के संस्कृति, वहाँ के नाम वाम ला बदले जाही, तो निश्चित रूप से छत्तीसगढ़ के नाम भी एक न एक दिन विलुप्त होके कगार में आ जाही। तेकर विरोध छत्तीसगढ़ क्रांति सेना करत है, लगातार करत है। अब यही विषय लेके कल हमन सीएम साहब करा भी जाने वाला रहेन, त हमन के ऊपर में 151 के सुबह ले 6 बजे ले बैठा के हमन ला जेल, थाना में जेल से ही राखे रहिसे। रात के 151 कार्रवाई कर दिस। का हमन भूपेश बघेल जी से मिले के भी हमन यहाँ के आम जनता नोन के कुछ मुलाकात नहीं कर सक, ते पा के आज हमन खुद स्वयं भूपेश बघेल जी के ऊपर में जो बैठे हमर राष्ट्रपति महामहिम, ओला हमन ज्ञापन सौंपे हन कि भूपेश बघेल के ऊपर भी कार्रवाई करे कि अपन जनता से मिले बर वो कतराथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिंदाबाद, जिंदाबाद। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़ के अस्मिता ला लेकर के आज हमन सब अपन सकलाए रहा। आप जम्मो कोई ला छत्तीसगढ़िया समाज और छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ओर से मैं गाड़ा गाड़ा जोहार और प्रणाम करत हूँ कि आप मन छत्तीसगढ़िया समाज के वो धुरी आव, जेमन छत्तीसगढ़ के संस्कृति, ओकर धरोहर, ओकर इतिहास ला आप मन सब संरक्षित करे के बुता करत हव। आप मन के माध्यम से निश्चित ही छत्तीसगढ़ में जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक सपना देखत हे, छत्तीसगढ़ में निमगा छत्तीसगढ़ियावादी राज, छत्तीसगढ़िया मन के एक सुनहरा छत्तीसगढ़ के जो सपना हमर पुरखा मन देखे रहिसे, वो सपना ला जिए के काम, वो सपना ला पूरा करे के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना में जुर मिल के आप हम सब करत हन। यही प्रकार से हम सब एक दूसरे से कंधा से कंधा मिला के जब तक हमर जीव प्राण रही और जब तक छत्तीसगढ़ में निमगा छत्तीसगढ़िया राज स्थापित नहीं हो जाही, तब तक हमर नारा जात पात के करो विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई के नारा लेकर के गांव गांव, गली गली, मोहल्ला में जा जाके छत्तीसगढ़िया समाज ला एकमई करे के काम करबोन अउ छत्तीसगढ़ में एक न एक दिन छत्तीसगढ़िया राज स्थापित करे के काम हमन आप सबके माध्यम से, छत्तीसगढ़िया समाज एकजुट होही, छत्तीसगढ़ महतारी के आशीष मिलही, बूढ़ा देव के आशीष मिलही, हमर यहाँ के पुरखा देवता मन के आशीष मिलही अउ एक न एक दिन छत्तीसगढ़ में निश्चित रूप से छत्तीसगढ़िया राज स्थापित होही। यही आप सबके सहयोग अउ आशा विश्वास बने रहे, एक दूसरे के कंधा मजबूत रहे, हम सबके प्रेम मोहब्बत आपस में गठजोड़ परिवार सही बने रहे, ये आशा कामना करत आप सब कोई ला मैं प्रणाम जोहार करत हूँ, आप सब ला धन्यवाद ज्ञापित करत हूँ। इसलिए हम सब जुर मिलके छत्तीसगढ़ के आजादी बर, छत्तीसगढ़ के संस्कृति, बोली, भाषा के संरक्षित करे बर बुता करत रहबो। आप सब ला प्रणाम। आप सबके सब खासकर महिला मन, तुमन नाश्ता, तुमन ला ओकर दुख के करबो, तुमन ला मिलही, लेकिन पहले महिला मन ला करे दे, ओकर बाद में। अउ दीपका के जतका भाई मन आए हे, दीपका के भाई मन थोड़ा